ते भेद लाग्या के? कोन पाई। फिर कड़ै गई भाई शिवा? मन्नै बेरा कड़ै गई, जब सारा ए सामान लेगी तो भाजगी। के करां भाई, हम तो कित्ता बोलण जोगे ना छोड़े। दोहरी मार होगी म्हारे गेला तो। एक तो बेजात की ब्याह के ल्याए जब लोगां के ताने सुणे, अर इब लोगां नै बेरा लागेगा वा भाजगी, जब सब तै भुंडा काम करेगी। जीणे कोन दे। अब बाबू, कोनी भाजी वा। तो तू बता दे कित सै वा? तन्नै भरोसा है उस पै? और के? मेरा बेटा, मन्नै तेरे तै बताई कोनी, वा एक एक घंटा बात करया करदी बैठ कै नै। उदन तू न्यू कह था ना तेरे सुसरा के आगै, अक मेरी माँ लड़ाई करै है, उदन वा ही लड़ाई थी। खामखा की लड़ाई माँ थारी यार, वा आपकी सहेली तै बात करया करदी, मेरे आगै भी करया ही ना करदी। मैं देख ले सही कहूँ हूँ, वो कह्या करै ना जोरू का गुलाम, वो यो सै। तो इस तै बूझ लो कित सै वा। इब भी भरोसा सै इसनै उस पै, बुआ पै। अंतर्यामी है यो। कोई कहाणी घटी पाओगी उसके लिए। हाँ, मरगी वा। ठा के फूक्या फिर ठा ल्या कड़ै पड़ी सै। थारे गेली बात करणा मैं। पुलिस में रिपोर्ट करा दूँ? मैं करा आऊंगा आप पे। देख ले, किमे समझ में नहीं आंदी इसकै। इब भी उसे की मेर ले है। लेवैगा मेर, लुगाई नहीं थी इसकी। प्यार करै उस तै जान तै घणा, माँ बाप पड़ो भाड़ में, हम जन्म देणिये तै बेहूदे सां। आप ही कौन सा कुआं में पड़ां इब? पड़ दिए। ना तो बाहर लिकड़न जोगे। इस एक कमरे में काम चाल जाएगा के? तो के करां यार, इब? रसोई भी कोन्या, कित तो सामान धरूंगी? अरे तो इसमें धर लिए एक बलना गैस है, घर ना बाबू को बड़न देंदा। या बात तो मन्नै बेरा ही है, किराया भी घणा लेवे एक कमरे का, तो 4000 रुपये थोड़ा ना होता। तो ये मजबूरी का के मोल? ईब का तो काम चाल जाएगा, मैं रुपये ले रही हूँ। बाद का, बाद की किमे सोची है के? आया न तो अभी घंटे भी कोनी होए हैं, आगे की चिंता होगी। तू खुश कोन के मेरे गेल? खुश हूँ, जब तो तेरी गेल आई हूँ सब कुछ छोड़ के। बस तो तू चिंता ना करे, मैं सारी चीज एडजस्ट कर लूँगा। ठीक है, इस कमरे की सफाई भी करनी है। चलो, कुछ सामान खरीद ल्याओ बाहर तै। कुछ है तो है नहीं अपने धोरै। इब तो एक एक चीज जोड़नी पड़ेगी दोनों ने मिलके। अपना घर सुथरी तरह बसावांगे। चल। तो एक पर्ची पे लिख दे, मैं सारा सामान ले दूंगा। मतलब मैं याड़े इकली रहूंगी के? थम ठीक सो, मन्ने ना लेके जाओ के अपनी गेल? तो यार, उरे किमे काम कर ले थोड़ा बहुत, तन्ने काल घुमा ल्याऊंगा। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए। बजरंग, सांझ होगी बेटा, रोटी तो खा ले खड़्या होकर, भूखा बाणा हांडण लाग रह्या। भूख कोनी माँ। बेटा, न्यू पार पड़ जाएगी, टूक तो खाणा पड़ेगा। खड़ा हो, चल। वो कोनी आया तन्ने कहण, रोटी खा ले। तो मन्ने कह दी ना कोन खाऊं मैं, मन्ने एकला छोड़ दो। वो तो एकला छोड़े गई बेटा तन्ने, हम किस तरह छोड़ द्यां, जन्म दे राख्या है। खा लूंगा थोड़ी देर में मैं। बजरंग बेटा, थोड़ी बहुत समझण की कोशिश कर मेरा बेटा। अरे वा चली गई, उसने तो खसम और मिल जाएगा, हमने बेटा कड़े तै मिलेगा? देख ले म्हारा कने भी, हमने क्यों रुआवै सै तू? माँ, मेरा दिमाग खराब ना करे, जा चली जा भीतर। मान जा बेटा, मैं तो चली जाऊंगी। तू खड़ी हो ले माँ, ना मेरा दिमाग खराब हो जाएगा, बता दी मन्ने। क्या करेगा? तू जा, हाथ जोड़ूं तेरे आगे माँ, मन्ने एकला छोड़ दे तू बस। सट देसी आजा, रोटी खा ले, आजा। मैं और किमे खा जाऊंगा? या धमकी तन्ने पहले दी थी और या इब देवा है। आजा बेटा, आजा, मैं तो तन्ने के मना कर दी। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। के बात, के हो गया? तू किस तरह हो रही हो? क्या है जो बिना छोड़े छोरी ने। कित छोड़ी? बेरा पाट्या उसका? पाट गया बेरा। प्रतीक गेला भाजी है। हैं? प्रतीक गेला? कसूता खेल खेल गई छोरी। मेरे तो इब समझ में आई कहाणी के सै। खेल खेल गई? के पहेली बुझाण लाग रहे हो? और खेल था उसका बावली। म्हारी आंख्यां में धूल झोंक गई वा। उसने आसी ढाला बेरा था अक गाम की गाम में तो भाजे ना जा। बजरंग गैल ब्याह करके उड़े तो भाज गई। हे भगवान, इतना दिमाग लगा गई वा छोरी। मुंह काला करवा दिया ये छोरी ने तो। कित्ते जोगे ना छोड़े। मैं तो न्यू सोची, या बजरंग तै प्यार करे है, जब करके इतना जोर डाल रही है ब्याह पे। कहूँ था मैं तेरे तै, अक इतनी छूट मतना देवे छोरी तै, पर ना, मेरी बात के माननी सै। मन्ने ना बेरा था, म्हारी आजादी का इतना गलत फायदा ठा लेगी या। मखा आजकल बालक है ना, जितना बालकां दबा के रखांगे, उतना बाहर उड़ेंगे वे। ना बेरा था मन्ने। कालख पोत दी म्हारे माथे पे। जिंदगी भर किसे तै नजर उठा के बात नहीं कर सकते। म्हारा घर तो बर्बाद कर दिया, अर आगल्यां के कसूर था, उनकी भी खराब माटी कर दी। ठीक कहो स्याणा, वे तो धक्का तै पिस गए और उनकै तो समझ में ही कित आवै थी। अपणे गैल रह के इतनी बड़ी चाल चाल गई, हम ए नहीं समझ पाए जब। चाल ली जो कुछ चालना था। गाम में लिकड़न जोगा ना छोड़्या उस छोरी नै। एक ही छोरी थी, देख नै के कर दिया इसने। गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। अरे। हाँ माँ। कड़ै हांडे जा भाई सारा दिन तू, पागलां की ढाल। जाऊँ कित था, अड्डे बैठा था मैं तो। फिर अड्डे पे तन्नै घरां कोई काम कोनी? बावला बूवला तो ना हो लिया तू? बावला कहता हूँ। उस रांडी के चक्कर में। के माँ, सारी हाण तो उल्टी बोली जा है। सही कहूँ हूँ, ना तो टाइम तै तन्नै रोटी खाणी, ना नहाणा धोणा, ना किमे लत्ता कपड़ा बदलना। सारे दिन इस तरह हांडे जागा जणो भिखारी सै। नहा धो के बरात में जाणा मन्नै? बरात की तो कोनी कहंदे हम, कम तै कम ढंग सिर तो रह ले। ठीक रहूँ हूँ। कोनी रहंदा बेटा, न्यू कोनी देख्या जांदा म्हारे तै तू। एक काम कहूँगा तन्नै, मानेगा? बोल। पहला मेरी कसम खा। बाबू, थारे कदे काम नै नाट्या हूँ मैं? तू ब्याह कर ले बेटा। ब्याह हो लिया थारा मेरा। फिर गई बेटा वा तो, बसाया तो कोनी ढूंढ उसने, सारी उम्र कट जाएगी के न्यू? म्हारी वंश बेल चाल जाएगी। थारी तो चाल ही रही है, रह यार मैं। तू तो सै, म्हारे कानी तो देख ले बेटा, म्हारे पे बुढ़ापा कट जाएगा के? कुण टिकड़े देगा हमने? मन्ने कोनी बेरा माँ। तो किसने बेरा भाई? तन्ने सारी जिंदगी आपकी मनमानी कर ली ना, एक बात म्हारी भी मान ले, कह तो तेरे पाँव पकड़ ल्यूं। बाबू। सही कह तेरा बाबू, मान जा बेटा, ब्याह तो करणा पड़ेगा। बहुत उम्र पड़ी है तेरी, अर म्हारा के बेरा कद मर जावां, कौन रुखाळा रहेगा तेरा? ठीक सै। मान गया। ठीक सै स्याणा, कोई छोरी देख के इसने लपेट दे। देखो, जिस बात का तो हमने बेरा है, म्हारा छोरा ती कुंवारी छोरी कौन देगा? दूज बर का ठप्पा लाग गया इसके, और थारी भाण का मर गया था भाई, या भगवान ने जोड़ी मिलाई है। देखो जी, मेरी भाण ने तो पहले भतेरे दुख देख राखे हैं। मैं न्यू चाहूँ हूँ कि थम उसने बेटी बना के राखो, ना कि बहू। चिंता ना करो जी, म्हारा घर में और कौन है? म्हारा तो वा ए आवैगी, उस्से का लेणा, उस्से का देणा, सब किमे उस्से का सै। मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूँ हूँ, अपणी भाण बेटी ने न्यू समझा के भेजियो कि हमने माँ बाप मान ले वा, बस और हमने कुछ ना चाहिए। इस बात तै बेफिक्र हो जाओ जी, मन्ने मेरी भाण पे पूरा भरोसा है, वा मेरी गर्दन नीची कद्दे कोनी करवावै। बस तो जी, एतवार का दिन ठीक रहेगा, चुन्नी उढ़ा ल्यावांगे। ठीक सै जी, फिर मैं चालूँ। राम राम। ठीक सै। भाई फराटा, आज बड़ी खुशी का दिन है। के हो गया? गुंजन का रिश्ता पक्का कर आया। क्यों, नू भी अड़कांस हो रही थी वा थारा जी ने, दो रट्टी दुब्बर हो रही थी थारी खातर, तो मैंने सोचा उसका रिश्ता कर दूं। ना तो उसकी बाबत कैस थी घर में, अर ना दो रोटी भारी हो रही थी। यो थारा दिमाग में ही फर्क हो रहा था। बोड़िया, इस बात का मन्ने सारा बेरा है, के हो रहा था के नहीं, कहण की जरूरत कोनी। ठीक सै भाई, तू म्हारे तै बड्डा है, जो करेगा वो मानना म्हारी मजबूरी है। वो चाहे फिर गलत हो चाहे सही। बात नू है, छोरा है दूजबर, ठीक, बराबर की जोट मिलगी, बढ़िया हो गया। इब थम ब्याह की तैयारी करो। के बेरा बराबर की जोट मिलगी, नशे पते करदा हो तो, इसका उड़ै था उसते भी ज्यादा कलेश रहा तो, तू भगवान है? एक नंबर का छोरा है, मल्लू ने बताया था। तन्ने तो बताए नहीं, भी तेरे बरगे टकरे, मल्लू और लल्लू। फालतू तो बोलै ना, किमे सारा लगावै तो वो बता, नहीं मैं मेरे हिसाब तै चालूं। अगले इब के एतवार नै आवेंगे लत्ता उढाण। गैल ले आंदा जी भाई। के बात, ब्याह तो करणा है भाई। वो तो ठीक सै, एक हूँ मैं भी गैल ले आंदा, मैं तो बाबे बरगा हूँ। अपणे जिसे वे आवैं, उनके गैल तोर दिए इसने। तो भाई, तेरे ती भी गई थी रिश्ता देखण की, तन्ने देख लिया था? मेरे हिसाब तै चालदा तो छोरी राज करदी। इब भी राज ए करेगी। कोई ना भाई, ठीक सै। के सब्जी बनाऊं? किमे बना लो। आप कहोगे जब तो बनाऊंगी। आपने के पसंद है खाने में? मैं और तो पूछ लो। फिर आप बता दो ना। देखो जी, मन्ने शुरू आले दिन बता दी थी, या शादी मेरे माँ बाप की मर्जी तै हो रही है, मेरी कोई इच्छा कोनी थी। और मेरे माँ बाप की सेवा करो, उड़ै तक ही सीमित रहो। पत्नी धर्म तो मैं निभाणे लाग रही हूँ, और जो मेरे फर्ज हैं, मन्ने वो भी तो पूरे करने हैं। मेरी बात कोई बुरी लागती हो तो आप मेरे थप्पड़ मार सको हो, मैं आगे तो नहीं बोलूँगी, पर नू नजरअंदाज ना करो जो मैं आड़े जी नहीं पाऊँ। इन चार दीवारियां में मैं अपनी जिंदगी क्यूकर काटूंगी? आप पहले ही नट जाओ कि मन्ने ब्याह कोनी करना। मेरी मजबूरी थी। किसी की मजबूरी इतनी बड़ी नहीं होती जो इंसान की जिंदगी के खिलवाड़ कर दे। थोड़ा टाइम दे मन्ने। टाइम चाहे कितना ही ले लो, पर अपने फर्ज से पीछे ना हटो। आलू बना लो। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। चा ले आई थोड़ी सी। ना, मन्ने एक बात का जवाब दे दो, कित तै ल्याऊं चा बना के? क्यां तै? कित का के मतलब था, भीतर तै ल्या। थम राशन तो ना ल्याए, काल का ए झोला आड़ै पड़ा है मेज पे, ना चीनी रह रही, ना पत्ती रह रही, और आटा भी खत्म हो जाओगा आज। तो रपिये तो कोनी, मैं कित तै ल्याऊं? कमांदा क्यां तै कोन्या? मैं जितना ल्याई थी ना उड़ै तै ठा के, सारा लाग लिया है। आज तन्ने मेरे ती फुट्टी कौड़ी कमा के दी यार। फिर तू भी कमा सकै है, नू कौन सी किताब में लिख रहा अक आदमी कमावैगा? मैं किसके जाके बड़ूं, कित कमाऊं जाके ने? तेरे शर्म ना आती के बात कहते होनी, तू कमा जाके? मैंने एक दो जगह जाके देख्या तो है, फिर बात ना बनी तो मैं के करूं, नू बता। मेरे तै झूठ ना बोले तू, मन्ने सारा बेरा है, सारा दिन इस फोन में लाग्या रहवै। तो फोन में भी काम करता होऊंगा, और तू फालतू ना बोल, नहीं मेरे पिट जाएगी। हाँ, मार के दिखा एक बारी, तन्ने मैं बताऊंगी। फोन में के देखे इसा काम? सट्टा खेले है, सारे रुपये तो ही ला दिए। घणी फालतू नहीं बोल रहा है। मतलब मैं ही फालतू बोलूं हूँ? तम मेरे कानी ना देखते एक बार भी। तेरा काम तै काम राख्या कर, मेरे ते कहने की कोई जरूरत नहीं है, ठीक सै? और किसने कहूँ मैं जाके? मन्ने मेरे खांदे पींदे परिवार के ठोकर मार दी, एक तेरे खातर। मन्ने मेरे माँ बाप भी छोड़ दिए, किस खातर? एक तेरे खातर। नू काम ना चाले, और तू मेरे पै हाथ भी ठाण लाग गया। जब मेरे तै फालतू बोलेगी ना, तो नुए पिटेगी, ठीक सै? अपना काम तै काम राख्या कर, तेरे ती कई बार कह ली है। क्यों राखूं काम तै काम? तन्ने कहूंगी, घर में राशन ना रहेगा तो। इस बाबत भी तू मेरे पै हाथ ठाओगा? चुप रह्या कर, कई बार समझा ली। प्रतीक, मेरी बात तो सुन ले एक बारी। बाबू, माँ, कड़ै गया मेरा बाबू? के रे? हाँ। वो नैना का फोन आया था। क्यां दी ठावै था उसका फोन? बाबू, नया नंबर पर तै करया है, जब बात होगी। तू नू बता, ठीक सै के छोरी? कड़ै ठीक सै माँ, घणी दुखी हो रही है बेचारी, अर मारपीट भी करै उसके गेली। फिर हम के करां? अर म्हारे आगे क्यों गाण लाग रहा है? स्याणा, किसी बात करो हो, अपनी बेटी है, वा दुखी है तो हमने दुख होवेगा। बेटी? अरे जै इसी बेटी हो ना, तो मैं तो भगवान आगे प्रार्थना करूं, किसे घर नै इसी छोरी ना देवे। किसी बावली बात करे है बाबू, तेरी ए तो औलाद सै, अर तू या जबान बोलण लाग्या के? मेरी औलाद उस दिन खत्म होगी थी जिस दिन मेरी पगड़ी पर दाग लगाया था उसने। अरे माथे पर कालिख पोत रख्या उसने, कालिख। कोई बात ना श्याणा, बाळक थी, होगी थी गलती। इब समझा बुझा के लियाओ अपने। घणी बकवास करण की जरूरत ना सै। जिस दिन वा मेरे घर नै बड़गी ना, उसकी नाड़ काट दूंगा अर गैल ल्याण आळे की भी। बाबू, किसी बावली बात करे है? देश पै गलती होवै है अर देश माफी देवै है। एक तेरी छोरी पै गलती होई है के? मेरा इतना बड्डा काळजा कोन्या के माफी दूं उसनै। अर आज तो छोरे मेरे आगे उसका नाम ले दिया है, आगे ले मत दिए। मन्नै बेरा मैं किसा जीण लाग रह्या सूं। अरे लोगां नै ताने मार मार के ही छाती की छालनी बणा रखी है। जिस दर्द में मैं जीण लाग रह्या हूं ना, मन्नै बेरा कोई महसूस ना कर सकता उसनै। फिर बाबू के करां? इब वा बेचारी रोवै है, गेली आत्मा अपनी रोवै है। हाँ तो पड़ी रहण दे उसनै, भुगतण दे उसनै जो करया है। उसनै के आच्छा करया म्हारे गैल? आपनै अपना दुख दिखे है बस, अपनी बेटी का दुख ना दिखता। तन्नै उसका घणा दुख दिखे है ना, तो जाके रह ले उधर। कुंडू के एक कै छोरा सै, कोई बेटी बाटी ना हो के। माँ, कर ले काम। माँ, मन्नै कह दी ना, मैं अपने आप रोटी बना लूंगी, आप आराम करो। बेटा, मैं भी करवा दूंगी थोड़ा बहुत काम, इब तो टूट ना रही मेरे। माँ, ये आपके आराम करने के दिन सै, अर मेरे तै आप ऑर्डर करया करो, के खाणा अर के बनाणा। वा बात तो तेरी ठीक सै बेटी, फिर घर का कितना काम हो जा है, मैं गेला लाग के करवा दूंगी, एकली बैठी के करूंगी? आए माँ, अगर मैं तेरे तै काम कराऊंगी तो मन्नै अच्छा लागेगा? घर में बहू हो अर सासू काम करे, या बात तो माँ मन्नै किसे तै कोनी कुहाणी। आप तो बस आराम करया करो अर मैं आपकी सेवा। ए मेरी बेटी, तेरे बरगी बहू तो भगवान सब नै द्यो। अर मैं तन्नै कहूँ भगवान, मन्नै तो किते गहरे गंगा में जौ बोए थे, जो मन्नै इसी बहू मिली। अर ना तो वा एक आई थी, ठागी म्हारा ढूंढ का उठमटीला, करगी नाश। माँ, ये तो कर्मां के लेख सै। अर मैं तो न्यू कहूँ, उसका जिक्रा भी ना करया करो इस घर में। कई बार जिस तरह बोल्या करे ना माँ, उस तरह पूरी भी हो जाया करे। तो बस अपने दिल में न्यू शांति राखो, उसकी करणी उसकै आगे अर म्हारी करणी म्हारै आगे। सही कहे बेटी, मैं भी किसे निर्भाग का जिकरा मुंह में घालूं हूँ। भाड़ में जा सुसरी, हमने के लेणा उस तै भी। ठीक सै, बना ले बेटी रोटी। मैं रोटी बना लूँ। बना ले। बैठो। तू के खाट के ढेरे से टोहवै है? नया पिलंग भराया था यो, अर देख कितना अड़ंगा हो गया इसमें। अड़ंगा कोनी, वो टुणिए के बाळक आए थे, बिस्कुट खावैं थे आड़ै बैठे मेरे धोरै, वो खिंडा गए। झड़का तो देंदी। कोई बात ना, बाळक थे, झाड़ देंगे, इब झाड़ देंगे इसनै। सूत की जेवड़ी हैं ये, गळ जाया करें। कोनी गळण दे, वा बहू न्यू कहती, माँ इसका धोती सीमूंगी, जेवड़ी खराब ना होवेंगी। अच्छा, बहू बहुत समझदार आई अपणे, अर छोरे में पहले तै सुधार है। सुधार सुधार कोनी श्याणा, मन्नै न्यू लागै इब यो घर बस ज्यागा सुख शांति तै। बहू म्हारै इसी आगी, जमा न्यू देवी का रूप। काम का तो हाथ ना लाण देंदी, रसोई में रोटी पोऊं थी, हाथ पकड़ के बाहर काढ ल्याई। न्यू बोली, माँ, कोई जरूरत ना है काम का हाथ लाण की, मैं रही। इस बहू नै देख के तेरे जवानी के दिन याद आ जा है। तू मेरी माँ नै काम नहीं करण दिया करदी, सब किमे आगे आगे करया करदी। वो ही टेम आ गया। टाइम तो वो ही आ गया, पर मैं तन्नै कहूँ हूँ, भगवान इस हंसता खेलता परिवार कै किसे की नजर ना लागै। अर बस एक ख्वाहिश और है मेरी, तावळा सा झोली भर दे मेरी बहू की, न्याल हो जावां कती, गंगा नहाए हो जावांगे। स्याणी, मैं भी न्यू चाहूँ हूँ, तावळी म्हारी झोली में पोता पोती आ जा अर उन्हें खिलाई जावां। और न्यू टाइम पास भी ना होंदा, काम का हाथ या बहू कोनी लाण दे, खाट पै म्हारे तै कोनी बैठा रहा जा। चलो, न्यू कहा करें, दुख के बाद सुख आवे है। यो अपना टेबल सै के? हाँ। अच्छा, कद लगवाया यो? इसने कम तै कम भी 35 साल हो गए होंगे। मेरे बाबा गोकुल ने लगवाया था यो। 35 साल पुराना? अरे, ये मोटर माटर नई आली वे। अच्छा, मैं तो सोची सारा ही पुराना है। अरे, जो बोर हो ना, यो है मैंने निचला। अच्छा। और ये तो बदली जाओ। मन्ने इनका इतना ज्ञान कोनी। तन्ने खेती कोनी करी? एक तो यो किला है अपना, अर एक यो है, अर एक इसमें खड़े यो, और तीन किले हैं। देख वा जांडी रही ने। एक तो जांडी आला, एक उसतै अगला, एक उसतै अगला, लाइन में तीनों। स्याणा, जब अपने इतने किले रहे, तो ठेके पे क्यां नै दिया करो, खुद बोया करो। मैं वो ठेकेदारी वाला काम करया करता ने, ज्यांतै दे दिया करते ठेके ने। कोई बात ना स्याणा, इब तो मैं भी आ गई और घरां मेरा जी कोनी लागता। आपां दोनों मिलकर काम करया करेंगे और साथ में रवांगे ना, तो टाइम स्पेंड भी हो जाएगा, एक दूसरे ने समझांगे। आपां मिलके काम करांगे। चलो ठीक सै, इब का दे राखे हैं, ये गेहूं कटे पाछे देखांगे, दिखा मेरे पर भी काम कोन तो बोलिया करांगे। हाँ, तो फिर बढ़िया बात सै ना, दुगने रुपये आओगे। ठीक सै, चलां। हाँ, चलो। आजा। हे रै बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। के कहन सै भाई? ठीक सै। के बात, पाणी कोन लाया? भाई, वार तड़के का न्यार का। ठीक। म्हारला भी किमे ढीला है यार, एक भी किल्ला कोन भर रख्या। भाई, वार तो कट्ठा हुआ सारा का। अच्छा, शनिवार का है? हाँ। गेहूं तो ठीक लग रहे हैं भाई? गेहूं भी बढ़िया लग रहे हैं यार, सारे परसों सारे भर देंगे। ठीक सै है। बस ऐसा जो नहीं ढीला है, उलवा दी भाई, म्हारले किल्ले कदे रह ढीला जाए। बेशक रह जा तो भाई तो ढीला कोन्या। हाँ। का किल्ले बो रहा था इबकै? 28 किल्ले बो रहा भाई। अच्छा रे। हाँ। चलो, ठीक सै भाई फिर, हैं? ठीक सै भाई। तगड़ा जमींदार है इस एरिया में। पूरा दिन काम करता होगा ना? और के? यार, उड़े सीआईडी लागी, किसे ने पूले फूक दिए कि उसका तो ब्याह कर रखा है। फेर ही भांडा फूट गया? ना, नू कुकर, मैं बड़ी तेज खोपड़ी हूँ। मन्ने एक गुंजन राखणी बस घर ने। क्यों? वे चेक चाक करण आवेंगे ने, तो वा आड़े पावेगी, आड़े पावेगी, इसका मतलब ब्याही कोनी है। तो आड़े ल्यावेगा कौन उसने? आप तो वा बात ना करती, अर वो जेठ जी का वह कोनी उसते। अरे आप मान जा डिम्पल, इतना भी पागल कोनी। जद उसने खुद का फायदा होंदा दिखेगा, वो भी नाड़ मोड़ देगा। अरे। अरे, तने उड़े केस कर रखा है? अरे भाई, केस कास कोनी कर रखा, मेरी बात सुन। झूठ बोले, सारा बेरा पाट गया मने। तने वा जमीन चाहिए थी ना, ना मिले। मैं गुंजन का मैरिज सर्टिफिकेट बनवाऊंगा, वो मैं कोर्ट में जमा करवा के आऊंगा। अरे इतनी तो मन्ने सोचूं था, डिम्पल तेरा कौन है, तू तो रांडा है, सब किमे इसका नाम करके मर जाऊंगा। लेकिन ना, घर का हिस्सा, जमीन का हिस्सा, सारा गौशाला में नाम करवा के आऊंगा। तेरा नाम किमे कोन छोड़ूं मैं। गलती होगी यार भाई, घर में। या गलती है? अरे इंसान, तने तो है ना भाई कहंदे भी शर्म आवे है। शर्म तो हमने आवे है, जो तन्ने आड़े राखण लाग रहे हाँ। सारी उम्र होगी सेवा करती आणी, फिर भी शर्म कोनी आई। भाई है मेरा यो, नू कुकर बोले है तू? अरे बोड़िया क्यों मारे है? गलती तो तेरी है, सै तेरी मिल रही है इसने। हाँ डिम्पल भाई, मैं मेरी गलती मानूं हूँ और उसका पश्चाताप भी करूंगा। इब तने जो भी देना है, तू आधा हिस्सा कोनी, तू सारा हिस्सा गौशाला में लिख दे। जो मैंने कर्म करे हैं, मैं वे भोगण ने तैयार हूँ, चाहे मैंने रोड पे रहना पड़ी हो। पर भाई, इब बस वो ही होगा जो तू कहोगा। अरे पागल, तेरे सिवा मेरा है भी कौन? मैं किसका नाम करवा के आऊंगा? सब किमे तेरा है, लेकिन तू सोच, किसके गेली गलत करण लाग रहा है? अपनी भाण गेली। अरे तू नू बता, छोरी का खा के कित जावांगे? यो सब किमे अड़े रह जाएगा, नरक में भी जगह ना मिले। बस भाई, और शर्मिंदा ना करे, मन्ने माफ कर दे। ठीक सै, मैं प्लाटां कानी जाके आऊँ एक बार। ना तो इतनी फालतू कुकर बोल रहा है? ये मैंने फालतू ही बोल दी, कल पी के ना रहा था तू। नहीं मानने। मैंने तेरी बहुत बर्दाश्त कर ली, जब तू मेरे ऊपर हाथ ठा सके है, तो मैं नहीं मार सकती तेरे। बहुत बर्दाश्त कर ली मैंने, पर इब नहीं। के बोली? हाथ ठाओगी? जीता मार दूंगा। यो ही प्यार था के तेरा? कित गई तेरी वो कसम? इब तो मेरा मारण लाग रहा, पिटण लाग रहा, मन्ने अच्छी तरह ना रखता। जिस दिन की मैं तेरे धोरै आ रही हूँ ना, मैं एक दिन भी चैन तै ना रही। गलती होगी मेरे पे, ठीक सै, मैं हाथ जोड़ू हूँ, तू मेरी जिंदगी से बाहर चली जा। कित जाऊंगी मैं? तन्ने तो मैं उस घर की भी ना छोड़ी जित मैं ब्याही थी, उड़े तै भी भजा लाया मन्ने। अरे मेरे माँ बाप धोरै तो मैं जा ही ना सकती, उनका तो मन्ने पहले काला मुंह करवा दिया। मैं किते ना जाऊं, तेरे अलावा मेरा कोई सहारा कोन्या। मैं कौन राखूं तो इब? मेरे भाम किते जा, कुआं पड़ के मर जा। ना प्रतीक, तू जो कर रहा है ना, तन्ने पीनी है, तू पी लिया कर। मैं तन्ने कदे कुछ ना कहूँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। ना, ना, मैं तो खराब हूँ, तेरे मारू हूँ, दारू पीऊँ हूँ, मन्ने कौन राखणी? मैं तेरे तै कदे उल्टी भी ना बोलूं, मैं तेरे पैर पकड़ लूंगी, अपना घर बसा ले। मैं कित्ते की भी ना रहूंगी ना तो। ना, ना, तू बोलेगी, तू एक काम कर। तेरी मेरी न्यू टूट गई सोणिए, जणु टूट्या बरते तारा। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। नैना। एहसास नहीं तुझको। नैना। नैना, रो क्यां सै? कौन है या? पाछे बताऊंगा। इब्बे बताओ मन्ने। चल एक बार, आजा नैना। चप्पल भी कोनी। चल बैठ ले एक बार, बैठ जा। नैना, होया तो है सब किमे गलते, लेकिन जो किस्मत में लिख्या हो ना, वो जरूर बणे। आजा नैना। ना, मैं इस घर में दोबारा ना जा सकती। मेरी इस घर में कोई जगह कोनी इब। मैं के मुंह दिखाऊंगी माँ बाबू ने? नैना, या मेरी पत्नी है और मैं इसके आगे कहूँ हूँ। तन्ने मैं जान ते भी ज्यादा चाहा करता और मेरे दिल में तेरा वो ही प्यार है। और हाँ, इनकी खुशी में मेरी खुशी है। अगर ये खुश हैं तो मेरा सारा जहान खुश है। तो चल नैना। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैरी दुनिया ने मिलण ना दिए, प्यार आले फूल खिलण ना दिए, नैना आले तीर चलण ना दिए। फिर दुनिया आले तो, हाँ, उनके दुश्मन हो गए। ये दुनिया आले तो फिर उनके दुश्मन हो गए। दो पागल प्रेमी थे। नैना। फिर के करूं? धोक मारूं इसकी? के लेणा ही बड़े? तन्ने सुहाया कोनी के म्हारा छोरा घर बस रहा है? ये के खुशी बर्दाश्त कर सका म्हारे घर की? डंकणी, जी लेण दे तो माणस खाणी। अच्छा पैंडा छूट गया था म्हारा, तू चली गई थी तो सुथरी रोटी खावां थे। मेरी सुण तो ल्यो, नैना गेला धोखा होया है। इसके गेला के धोखा हो गया भाई? माँ, जिस छोरे गेल गई थी नी या, उस छोरे ने इसती धोखा दे दिया, घर तै काढ दिया। फिर के नया होया है? इसिया गेली इसा होया करे, जो म्हारे गेली करया, वो इसने भुगतना पड़ गया। फिर के हो गया तो? मन्ने तो इसते सच्चा प्यार करा था, मैं इस बिना कोन रहूं। छोड़ तू इसने, छोड़ इसने। माँ। छोड़ दे, मांस खाणा। गुंजन, बाहर आ जा तू। इसने घर तै काढूंगी, मांस खाणी ने, इसके सुहाणे कोन्या। बहू ले आया दूसरी, या ढूंढ रे करण आई साड़े। पाड़ दे ढूंढ रे, हमरे जहर की गोली दे दे माणस खाणी। माँ, मैं इसकी पत्नी हूँ, अर यो फैसला मेरा है। ये आड़े रहेगी और इनकी खुशी में मेरी खुशी है माँ। ये मान्या कर माँ। गुंजन, सोच ले बेटी, तेरी सौकण बनकर रहेगी याड़े, या वा नागण सै, जिसती दूध प्यावे ना, उसे का डंक मारा है या। माँ, सौक बनकर थोड़ी ना रहेगी, मैं आड़े तै चली जांगी, या एकली रहेगी आड़े। गुंजन। हाँ। तै क्यों जागी आड़े तै? तू भी रहोगी। मैं कोनी रहूं। मन्ने आप तै इतना प्यार करया है कि इस प्यार की कोई सीमा नहीं। और आपकी खुशी के खातर तो मैं जान भी दे सकूं। यो घर तो बहुत छोटी चीज है। ना गुंजन। देख ले, या कितना बड़ा त्याग करण लाग रही है। अर इसने तो मेरे घर में आग लगाण तै सिवाय कुछ भी ना करया, डंकणी ने। अर घूम फिर के फेर वाए तिल्ली फेंकण आगी मेरे घर में। ना माँ, मैं किसे ने कोनी जाण दूं आड़े तै। चलो भीतर। ना, मेरी भीतर जगह कोन्या बजरंग, मेरी जगह तो इस गेट के बाहर है। अर तन्ने मेरे तै साचा प्यार करा था ना, तो आज मेरी कसम खा, जो मैं कहूंगी वो मानेगा। नैना, तेरी बात खातर भी कसम खाणी पड़ेगी? तै तो जब मेरी जान मांगेगी ना, तो मैं हंस हंस के दे दूंगा। बोल, के चाहिए तन्ने? इस गेल रह तू। एक घर में दो दो लुगाई ना खटाया करे एक आदमी के। क्यों नैना? मन्ने तेरे तै कदे प्यार ना करया, मन्ने तो तेरी गेल धोखा करया है। तू तो देवता बरगा इंसान था, तेरे खातर मैं नी, या बणी है। मन्ने तो तेरे तै हमेशा धोखा दिया है, तेरे घर क्यां तै तकलीफ दी है, कदे थारा साथ ना दिया। अर या देख, या तो थारी सारां की गेल खड़ी है। बजरंग, देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, मेरी बस एक बात मान ले, अपणा घर बसा ले इसकी गेल। मैं तो कित्ते भी चली जाऊंगी, मन्ने तो मेरे करे की सजा मिलण लाग रही है, अर मेरी गेल तो ठीक होवे है। तो नू कित जागी नैना? ठीक है बेटी, मैं तेरे बाबू धोरै फोन करूँ हूँ अर उन्हें समझा दूंगा, उस गेल लिए जाइए तू। कड़े की बेटी सै या। हेलो कुंडू जी, राम राम। एक बार घर नै आ जाओ, आओ तो सही। ठीक है। माँ, मन्ने माफ कर दे। मन्ने थारा घणा दिल दुखाया है। चलो कोई बात कोनी, थारे घर नै चली जाइए, तेरा पापा ले जाएगा। राम राम दोस्तों। आज हमने के दिखाया है, ये प्यार करण आले। अर भाई कई बार बतावां हम, प्यार करणा 90% गलत है, क्योंकि भाई कोई कोई सच्चा प्यार करे हो तो के निभा जा, बाकी धोखा ही मिले है लगभग सब ने। तो जिस तरह इस कहाणी में हमने दिखाया है, इसने मेरे ती धोखा दे दिया, इस ती अगले ने दे दिया। तो भाई हम या कहवां हां, जितने भी भाण बेटी म्हारा नाटक देखे हैं या म्हारे छोटे भाई नाटक देखण लाग रहे हैं, भाई प्यार प्यूर का चक्कर छोड़ दो। जो घर के रिश्ता करेंगे ना, वो ही सच्चा रिश्ता हो है और वा ही निभाओगी। बाकी थम समझ गए होगे भाई, हम के कहना चाहवां हां। म्हारी या कोशिश थी, थम इसने कामयाब करियो। जय हरियाणा, जय भारत।